स्टूडियो रफीगंज के चैनल से एगो देवी गीत लेके आवतानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा रउआ लोग के जरूर पसंद आई कैसे सुनी जा। सैया छोड़ी देता घरवा के काम सगरी, राजा छोड़ी देता घरवा के काम सगरी, असो हमके घुमादा विंध्याचल नगरी। राजा छोड़ देता घरवा के काम सगरी, असो हमके घुमादा विंध्याचल नगरी। पहिला दर्शन जौनपुर में कैल जाई, जहाँ विराजली शीतला माई। पहिला दर्शन जौनपुर में कैल जाई, जहाँ विराजली शीतला माई। उहवा बन जाला बिगड़ल काम सगरी, उहवा बन जाला बिगड़ल काम सगरी, राजा हमके घुमादा विंध्याचल नगरी। दूसरा दर्शन विंध्याचल में होई, जहाँ से लौटेला खाली न कोई। दूसरा दर्शन विंध्याचल में होई, जहाँ से लौटेला खाली न कोई। पूरा होई ई मांगल मुराद सगरी, पूरा होई ई मांगल मुराद सगरी, राजा हमके घुमादा विंध्याचल नगरी। माई अष्टभुजी के दर्शन कराई, संगवे में नरियल या चुनरी चढ़ाई। माई अष्टभुजी
के दर्शन कराई, संगवे में नरियल या चुनरी चढ़ाई। अंकित अवनीश बटे पवन नगरी, अंकित अवनीश बटे पवन नगरी, चला भरगौ विकास विंध्याचल नगरी।